हाथ तो ठंडा भइल होई पाला भइल होई आ घरवा जाइलो आ मौगी रजाई गरम कइल होई एकदम अकेले ओमे से आग बिगत होई भीतर है तई न रजाई में ढुक के चुपचाप सुत रहो त रजाई में ढुक तई का करे लल का हाथवा पाला भइल बनू किलो नंबर प्लेट पर ध दी मौगी की हां जे गरमा जाओ जल्दी से जाने हां वो अब जानी गरमा गइल हाथ होत तो वो मौगी काहे कोई कहले बे पिटाई के दौड़े ना बोलेली सो बाकी बदला लेली सजान तर को भोरवा में जब फ्रेश होरेस होली है सो बर्तन उर्तन धो धा के फले आगम आग जन बिगत हाथ पाला सूरा भइल बा तो वो रजाई में ढुकी तू गरमौले बड़ो तो वो आके हीटर का रोडे धरे सके ना हमरो गरम होई तो अच्छा भाई बात हो कि ना हनु बगलिया में हाथवा डाल का देखत है तो हमरा बहुत क्रोध आवत का कैसे जी का हेंगा नहीं खेलो खड़ा रहत अरे तो जैकेट में लगोले बड़ा कोनो बात नहीं है जैसे भाई भैया लगोले बड़ा जैकेट में फुल पैंटवा में लगा के जना खड़ा रहता लो वो जानता नहीं का भइल बा जाड़ा में दिनाई ज्यादा हो जाता ना न होइला से अब लइकवा उपाय करे बड़े सब सामने से हगुआ में लाई लगी नु भीतर बगलिया फाड़ देता रसो अपन भीतर ककोहता रहो हे जुगे गाड़ी में तले को भाई गौवा बेजी बड़ी सकरा है आगुल बनी जल्दी जल्दी बाजी शुरू हो ठंडा के दिन बा चलिए नाश्ता वास्ता रेडी बकवाल हमको अपन रखला रहा नाश्ता हां कको होता रे भीतर है हम कहीं काम भैया बगलिया में काजू होता रहता ना चिनौटी का बड़ाइल बा हम चिनौटी का बड़ाइल बा कि सुरती खोंट के तू चूना मिलावे मिलावे कोले बड़ा सही बताया आई बीमारी ऐसा है 5 मिनट में 2 गो मजा देला हां कौन कवर जले हगुआ तर दिन आई नु तले है कि फ्री टिकट जहाज पर घुमतानी स्वर्गलोक नजदीक आ गइल बा मजा आ जाई अब 5 मिनट के बाद जब पांछा छोड़ के भकाइल शुरू करेला अच्छा तो बुझाला कि जहाज पर से कोनो सरवा ठेल देले हम हिमालय को टकराए जा रहे हे तरी बीमारी